आई भैया, हम भरत यादव मोहम्मदपुर कुशहर क्षेत्र में जौन घटना हो रहल बा वो घटना के देखते हुए छाती फट जाता कि वो माई के कवन दोष बा, जेकर सिंदूर धोआ गईल ओकर कवन दोष बा, वो लइका के कवन दोष बा। अरे दोस्त ये अनाज के बा कि समाज के बा कि मूड़ी पर रखे वाला ताज के बा। आई रुआ सभे के बतावा तनी कुछ समझ में नहीं आवत। सुशासन प्रशासन खूब धावता, दोष के करबा केहू के कुछो न समझ में आवता। दोष के करबा केहू के कुछो न समझ में आवता। मोदी जी के राशन सुशासन प्रशासन खूब धावता, दोष के करबा केहू के कुछो न समझ में आवता। आइल कुशहर में जहरीला दारू कहाँ से आइल कुशहर में, जहरीला दारू कहाँ से आइल कुशहर में, दारू कहाँ से आइल कुशहर में। खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार। मिक्स बाय इमाम बाबू। मंत्री जी के रहमत से शराब न कतहीं लौकेला, जोहे चाही तोहे मिले पिए वाला छौकेला, पिए वाला छौकेला, पिए वाला छौकेला। मंत्री जी के रहमत से शराब न कतहीं लौकेला, जोहे चाही तोहे मिले पिए वाला पी के छौकेला। आतम के माहौल में भारत वीडियो बनावे डगर में, जहरीला दारू कहाँ से आइल कुशहर में, जहरीला दारू कहाँ से आइल कुशहर